मल्लिकार्जुन जानपद कला समिती मंदर्ती हाजे सदस्यांनी प्रस्तुत करची तसले कुडबी घुमटा नाच कर्नाटक करावळीचे ग्रामीण भागांत मात्र वास्तवचे रानवटी संस्कृतीचे कुडबी जनांग गोंयचे मूळ निवासी विभिन्न सांस्कृतिक परंपरा आसचे हे जनांगाचे सांस्कृतिक आचरणेंतू घुमटे नाचे एक मन्मथान परशिवाले तपोभंग केले संदर्भारी कोपोद्रिक्त परशिवाक आपण्या गेले घुमटे नाच तोणियो खेळान थंड केले लोक रानवटी वासी कुडबी लोक आजी काही होळी परबेंतू घुमटे नादू आणि नाच हे ना जाल्यारी परशिवाक राग येता म्हणलो विश्वासू हांगेलो होळी आचरणेंतू शिवाक अर्धनारीश्वर रूपारी हांनी स्वीकार केला घुमटे नाच खेळता लोक कुर्टा वैरी पुरुष रूपान कुर्टा सकल बायलांगेल कापड मीरी काणू नेस्ताची मत्याक रुमाल बंदिताची पक्षीच पाक रुमालाक बंदिताची आबोली फूल माळ घेताची आबोली फूल परशिवाल बायल गिरिजेक प्रिय जालेले फूल शिवाले डमरू वाद्यांतूय चामडेचे वापर केला तशींची घुमटांतूय चामडेचे वापर केलेले दिसून येता घुमटा नाच कुडबी भावंडांनी होळी परबे वेळेर खेळचे संप्रदाय आतां ही अप्रबायेची कला विसरून वच्चाक नज्ज म्हळेल इरादेन हे गुंजेचे कूडुकट्टाचे लोकान 15 वर्सां फुडें मल्लिकार्जुन जानपद कला ತಂಡ म्हूण बांदून घेतले राज्याचे साबार कडेन हांनी कला प्रदर्शन दिलेलें आसा मैसूर दसराचे विश्वविख्यात जंबू सवारी पुरुषां वांतू गेल्ली 3 वर्सां तकून भाग घेता आसाची 2022-23 वर्सांतू दोनीची स्थान 23-24 वर्सांतू पयले स्थान हे पंगडान जोडला म्हणून सांगूक अभिमान दिसता घुमट वादन आनी नाच कला बदल युवजनांक तरबेत दिवची मात्र नाही सबारीतले समाजमुखी कार्यक्रमूय हांनी करत आसाची आतां मंदर्तीचे मल्लिकार्जुन जनपद कला समितीचे सदस्य तुमचे मुखारी कुडबी घुमटे नाच प्रदर्शन करतात
मल्लिकार्जुन जनपद कला समिती हेगगुंजे मंदरती हाजे सदस्यांनी प्रस्तुत केलेले घुमटे नाच आम्ही पळयले. ताळये आवाजानं हांका अभिनंदन कोरया. हांतू भाग घेतील कलाकार चंद्रनायका, बाबूनायका, कृष्णनायका, चंद्रनायका, आनंदनायका, बसवनायका, परत चंद्रनायका, शबरी, राघव, कार्तिक, अण्णಯ್ಯ नायका, सात्विक आणि कृष्णनायका. आता हे संघाचे मुखेली श्री बसवनायका हांका विश्व कोंकणी केंद्राचे अध्यक्ष श्री CA नंदगोपाल शणै आणि प्रायोजक वर्धनी संस्थेतर्फेन श्रीमती उषा नंदगोपाल शणै हाने स्मरणीक दिवन मान कोरका. बसवनायका भारी बरे कोण तशी आमगेले विश्वस्त मंडळीचे श्री नारायण नायक हांनी वेदीर आसा आणि डॉक्टर के मोहन पै, श्री BR भट, श्री गिल्बर्ट डिसोजा बाब, श्री रमेश नायक आणि श्री मायकल डिसोजा बाब तुम्ही वेदीवर येवचे. डॉक्टर देवदास पै हे पण हांनी दिलेले हे विवरा निमित्त कळले अर्धनारीश्वर रूप हे म्हणून. म्हळ्यार तांगेल कुलदेव मल्लिकार्जुन, ते मल्लिकार्जुनाक मन्मथाक लाशिल वेळेर ताका थंड केलेले आमगेले कुडबी भावंडान काही तांगेल घुमटे नाच आणि नाद आणि तोणये खेळांनी तांणी तांकां कोणाक कोपोद्रिक्त शिवाक थंड केले. आणि तशें तांणी अर्धनारीश्वर वेस म्हळ्यार कुर्टा सकल बायल मनशाले कापड न्हेसतात आनी वैरी धरलेले आणि ते अब्बाले गिरिजेक भारी प्रिय जालेले फूल काही. धन्यवाद सगळ्यांक.